काणकोणा गोकर्ण पर्तगाळ मठाक शुक्राराक कवळेचे मठाधीश शिवानंद सरस्वती हांच्यांनी भेट दिवन भक्तांक आशीर्वाद दिलो। मार्गशीर्ष पौर्णिमे निमतान गोकर्ण पर्तगाळ जिवोत्तम मठात सांगोडोत्सवाची कार्यावळ व्हडा उमेदीन मनयली। ह्या वेळार श्री रामाची प्रतिमा होडयेत बसयल्ली। पळयात ह्या वेळारचे कांय मन भुलवणे खीण। Tokyo ka mobile video. Mobile kasi na na. अच्छा बरे व्हिडिओ कर. माझ्यात राखून बघूया. इमिडिएट घालतात आले. व्हिडिओ कर. गोमंतक टीव्ही खातीर काणकोणच्यान सोयरू कोमरपंत।